क्या हुआ था अभी? वो गाड़ी लगा रहा था पार्किंग में। मैं बोला गाड़ी सीधे करके लगाओ, बीच में लगा के जा रहा था। हाँ। तो मेरा एक लड़का था उसमें, वो बोला भाई गाड़ी साइड में लगा, साइड में लगा। गाड़ी साइड में नहीं लगाया, उसको मार बैठा। मैं गया, भाई क्या हुआ रे? तो बोला यार गाड़ी लगा के हम जा रहे, फिर हम आ रहे हैं ना, तो गाड़ी लगा के तो सब तो वापिस आएगा सर। उसके बाद मेरे को चाबी डाल दिया इसमें। यानी कोई आया था, वो गाड़ी रॉन्ग साइड में पार्किंग किया। हाँ, साइड में पार्क किया। तू खाली उसको पूछने गया था हाँ, कि पूछने गया। रॉन्ग क्यों लगाई? हाँ, बोला मैं साइड में ले लूँ। बोला अच्छा। मैं 2 मिनट में आ रही हूँ। अरे भाई तू 2 मिनट में आ रहा है, और आदमी तो आएगा ना लगाने के लिए। हाँ। मैं बोला उसे। तो उसने क्या किया बाद में? उससे मारते मारते मेरे को चाबी डाला, और एक और लड़का था उसको चाकू से चीर दिया। उसके पास चाकू था? हाँ, उसके दूसरा लड़का आके चाकू से चीर दिया। अच्छा, ये उस कितने बंदे ने फोन करके बुलाया। फ़ोन कर ये कितने बजे हुआ सब? ये हुआ 9 बजे। यानी इशू खाली इतना ही था कि तूने उसको बोला कि गाड़ी साइड में पार्क कर, इतना ही बोला मैं। इतना ही था? इसकी वजह से तुझे भी और मारा, उसको भी मारा? हाँ, अच्छा, तुम्हारा नाम क्या है? मेरा नाम संदीप और ये पार्किंग कहाँ पे तुम लोग लेते हैं? मापसा। मापसा में। उससे पहले कुछ तूने कुछ बोला था क्या उसको? कुछ नहीं बोला उसे। कुछ भी नहीं बोला था? अच्छा। अच्छा, डॉक्टर ने क्या बोला आपके बारे में? हाँ, सजेस्ट में अभी उसको क्या हुआ, तुम्हारा जो साथीदार था? उसको बहुत चीरा, यहाँ से यहाँ तक चीरा। हाँ, टाका उका लगा के लेके गया रूम में। उसको चाकू कहाँ पे मारा? पेट में और पीठ पे? आणि म्हापसा मार्केटान गाडी पार्क केली. पार्क केली. हां, टू व्हीलर. हा, टू व्हीलर. ओके. पार्क केल्या उपरांत मागीर तो येयलो. तुमच्या मनशान विचारले की पार्किंग विचारले न्हू. पार्किंग तेका हांगले स्ट्रेट गाडी लाय मातशी. ओके. रस्त्याच्या मदीं लावना काय. ओके. कित्याक म्हणजे वाकडी खंय तरी घातलेली. टायमा डिस्ट्रॅक्शन जाता. गाडी येवपाक वचपाक हे मेळना. इतलें सांगलें मग तेणे साई लायली आतां आनी तेचे पंच मारलो हांगासो आनी तेजी तकली फुटली. ओके. तेच्या रवात येवंक लागलो म्हणून हो विचारून गेलो. व थंय लागीत आसलो. आमकडे सगळीकडे चारूय सायडीन मरे व्हिडिओ फुटेजीस आसा. कॅमेरा जावन विचारतकूच त्याने सुरी काढली आणि त्याच्या पोटान हांगासर मारली आणि हांगा मारली. जेणे गाडी पार्क केली पळय तेणे? नाही ना, त्याने पार्क केली तो सायडीकूच रावलो. त्याने फोनार तांकां आपयले 2 भुरग्यांक. त्यांच्यानी मारली? तेंच्यानी सुरी मारली. आणि ओके. तो आता ते म्हणजे कोणे पार्क केली पळय त्याने तांकां मनशांक आपयले? त्याने आपयले. आता हे खंयचे भुरगे? ते हांवें माझ्या फ्रेंडान करून काडला ते बस्तोड्याचे भुरगे. ओके. आणि जो पार्किंग केल्ली गाडी तो खंयचो? गोंय बस्तोड्याचो. हां, ओके. सुरी काढली आणि त्याच्या पोटान मारली? प्रकाश तलवार माझा स्टाफ हा पळय त्याच्या पोटान सुरी मारली. ओके. म्हणजे अशें रॉंग न्हू हे. कितें चल्लाय रॉंग. कितल्यांक घडले तरी? कितल्यांक घडले? हे तुका मरे 10 ऑलमोस्ट अराउंड एक्झॅक्ट मरे 10 तुका सांगता एक्झॅक्ट टायम. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेता पार्किंग येतो? खंयचो खंयचो? आमचो पणजी आमची बस स्टँडाची कॉन्ट्रॅक्ट आसता. म्हणजे म्हापसा आणि पणजे? आमी सगळी कॉन्ट्रॅक्टां चलयले. ओके. म्हापसा मार्केटूय चलयले. म्हापसा मार्केट, म्हापसा KTC, पणजे KTC. आता फूल कॉन्ट्रॅक्ट गावता ते आमी बिझनेस करता. म्हणजे आता या खाली पार्किंगाचे इश्यू गाडयाक लागून त्याने सुरी काढली तीच मारली? नॉट अ पार्किंग इश्यू. गाडी त्याने रॉंग सायडीक म्हणजे रस्त्याच्या मदीं लायली. मग त्याने सांगलें मातशी सायडीक गाडी लाय. मग त्या भुरग्यान काडली चाई तेणे तकलेर मारली. म्हणून ताका धरलो. आमी आतां पुलिसांक फोन करपाक वता. ताका रोगात येयला आमी इट्स अ क्रायम. तो पुलिसांक फोन मारता. मग त्या भुरग्यान आपल्या भुरग्यांक फोन मारलो. ते भुरगे येयले म्हणजे हेच्या पोटार सुरी. आणि तो दुसरो भुरगो? पळ्ळे ते. ओके. सुरी मारल्या उपरांत तेंच्या सांगल्यार फोन वयतलो. येस. आता कितें सांगला डॉक्टरांनी? आतां ताका स्टिचीस घातल्यात. आतां ताका GM बांबोळे व्हरता. बॉम्बे व्हरता म्हणल्या. कंडिशन कशें आहा? कंडिशन इज ओके. म्हणजे म्हाजो डॉक्टर म्हाका ओके म्हणून सांगला. पूण GMC व्हरोन ताका हे करता ते रिपोर्ट काडटा. रिपोर्ट काडटा? ओके. तुमचें नांव? माझे नाव विन्स्टन आल्मेडा. विल्सन आल्मेडा? विन्स्टन आल्मेडा. विन्स्टन आल्मेडा. ओके. तुम्ही कॉन्ट्रॅक्टर. आणि हेचें नाव? प्रकाश तलवार. प्रकाश तलवार. आणि भुरगा तेजें नाव संदीप कुमार. आणि जेचेर चावी मारल्या त्याचे कंडिशन कशें आहा? तेची ओके आहा. तेजे परत लागला मरे रोगात येता. रगत येता? हो मातसो हे आला. हो सिरियस आहा? आयज गणपती आहा. घरान तेंचे गणपती आहा. आयज तो आपटे करून कितें सांग सोदता अशें दिसा ढवळाचे सुर्येनी हल्लो जाता? सिस्टम म्हाका एक्चुली कांय कळना. पयलीं आमचे गोंयान अशें नसलें. ओके. जाय पयल्यो. पूण अश्यो सुरयो मात इतले डेरी भर बाजारात तुम्ही सुरयो मारतात म्हणल्यार. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.